सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य कैबिनेट से भेटाइल मंजूरी, गया शहर अब गया जी के नाम से जानल जाए। रक्षा मंत्री राजनाथ सिंह भुज एयरबेस पर कहलन कि ऑपरेशन सिंदूर तो खाली ट्रेलर हल, अभी सिनेमा बाकी है। मुख्य चुनाव आयुक्त डॉक्टर विवेक जोशी कहलका कि मतदान जितना बेसी होए, सरकार उतने जवाबदेह बनल। पटना में 16 गो महिला सभे लेल पिंक बस त 166 गो डीलक्स बस के मुख्यमंत्री नीतीश कुमार देखौलन हरियर झंडा। गृह मंत्री नया मल्टी एजेंसी सेंटर के कैलन दिल्ली में उद्घाटन। खुफिया तंत्र होत आउ मजबूत। जगत गुरु राम भद्राचार्य के राष्ट्रपति कैलन 98वां ज्ञानपीठ पुरस्कार से सम्मानित। PSLV C 61 आउ EOS 09 mission launch लेल एकदम से है तैयार। पूर्वी चंपारण के मधुबन ग्रामीण बैंक लूटे के कोशिश करे 5 गो बदमाश के गिरफ्तार कर लेवल गए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन कि ईरान के परमाणु कार्यक्रम रोके के प्रस्ताव उनका अधीन है। भारत में तुर्की के कैल जा रहा है सब तरह से बाइकॉट। यूक्रेन रूस पर अस्वीकार्य मांग रखे के आरोप लगौलक है। सेना के सम्मान में तिरंगा में नहायल गया जी जंक्शन। गया शहर के नाम गया जी होवे पर सगर है खुशी। सितंबर में गया जंक्शन के नया बिल्डिंग के उद्घाटन कर सका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। मगध मेडिकल कॉलेज गया के इमरजेंसी आईसीयू में 9 घंटा बंद रहा एसी। गया जी में 33 गो नया सरकारी बस चलावल जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल मैच आज से शुरू। आज केकेआर के मुकाबला आरसीबी के साथे होए। भारत पाकिस्तान युद्ध के देखैत आईपीएल बीचे में रोक देवल गेल हल। जॉनसन विदेशी खिलाड़ी के आईपीएल से दूर रहे के दिलन है राय। बार्सिलोना 28वां बेर जीतल ला लीमा खिताब। उन्हें नीरज चोपड़ा 90 मीटर से ऊपरे भाला फेंके वाला भारत के पहला खिलाड़ी बन गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 4-5 दिन बिहार में आ सका है जगह जगह अंधड़ पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।